गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर आह्ले पासै दर्शको प्यार भरेआ नमस्कार। गल्ल करचै ते जि'यां कि रियासी जिले दा पावनपुरी पौनी बिच शहीदें दी याद बिच अति महाविष्णु यज्ञ दा जेह्ड़ा आयोजन होए दा ऐ और शहीदें दी याद बिच एह् यज्ञ करवाने आह्ले संत बालक योगेश्वर दास महाराज जी न। और 1 दिसंबर कोला जेह्ड़ा यज्ञ शुरू होए दा ऐ और 11 दिसंबर तक चलना ऐ। और एह् बिल्कुल तुस मेरे सामनै पंडाल दिक्खा करदे ओ, जित्थै कि वृंदावन दी जेह्ड़ी रासलीला ऐ, ओह् इत्थै होंदी ऐ। जि'यां कि सफाई कर्मचारी न जेह्ड़े, ओह् बी इत्थै सफाई करा करदे न और पंडाल गी सजा करदे न। साफ सफाई दी बड़ा ध्यान रक्खेआ गेदा ऐ। तो अज्ज जेह्ड़े विद्वान, जेह्ड़े ब्राह्मण आए दे न, कर्मकांडी पंत आए दे न, ओह् लगातार जेह्ड़ा मंत्र उच्चारण करा करदे न। कन्नै कन्नै तुस दिक्खा करदे ओ जि'यां कि जेह्ड़े साढ़े देश दे जवान शहीद होए दे न, देश वास्तै जि'नें बलिदान दित्ते दा ऐ, और उं'दे जेह्ड़े फोटो न, ओह् यज्ञशाला दे चबक्खै लाए गेदे न, क्योंकि एह् पूरा विश्व दा, मिगी लगदा कि इकमात्र ऐसा यज्ञ होग जेह्ड़ा शहीदें दी याद बिच कीता जंदा ऐ। लगातार तुस दक्ख दिक्खा करदे ओ। हालांकि इस बारी एह् पावनपुरी पौनी बिच 10वां यज्ञ ऐ और इस बारी जेह्ड़ा कि पक्की यज्ञशाला दा निर्माण बी कीता गेदा ऐ। कन्नै कन्नै तुस पंडाल दे दक्ख बी दिक्खा करदे ओ, जित्थै कि वृंदावन दी जेह्ड़ी रासलीला ऐ, ओह् इत्थै होंदी ऐ। और जेह्ड़े बेचारे सफाई कर्मचारी न, ओह् बी अपनियां सेवा लगातार देआ करदे न। और काफी जेह्ड़े बाह्रा दूरा दूरा शरधालु आवा करदे न। अगर सिक्योरिटी दी गल्ल करचै, सिक्योरिटी दे काफी पुख्ता इंतजाम जेह्ड़े कीते गेदे न। और चप्पा चप्पा उप्पर जेह्ड़ी सिक्योरिटी ऐ, ओह् तैनात कीती गेदी ऐ। तुस दिक्खा करदे ओ कि जेह्ड़े विद्वान ब्राह्मण आए दे न, उं'दे द्वारा जेह्ड़े वैदिक मंत्रें दा उच्चारण कीता जा करदा ऐ। सर, साढ़ा अंदर पार्किंग आह्ला। एह् बंद करना ना, इद्धर निं बंदे आने चाहिदे। एह् बंद कराओ। इसी टोटली बंद रक्खो। कोई ना, ना, इसी बंद रक्खो। एह् टोटली बंद रक्खो, जेह्ड़े बंदे रिस्क होंदे इत्थै आन। हां, एह् टोटली बंद रक्खो। कोई रिस्क निं होंदा, बंद रक्खो। एडमिनिस्ट्रेशन आह्ली बक्खी दा अगर गल्ल करचै, सिक्योरिटी दे बी काफी पुख्ता इंतजाम जेह्ड़े कीते गेदे न। हालांकि जेह्ड़ी एम्बुलेंस ओह् बी लाई गेदी, फायर ब्रिगेड दी जेह्ड़ी टीम ऐ ओह् बी इत्थै मौके पर मौजूद ऐ। और जेह्ड़े साढ़े विद्वान ब्राह्मण इस बेल्लै वैदिक मंत्रें कन्नै जेह्ड़ा हवन करा करदे न, एह् लाइव दक्ख दिक्खा करदे ओ तुस। और यज्ञशाला दे चबक्खै जेह्ड़े शहीदें दे फोटो लाए गेदे न, जि'नें साढ़े देश वास्तै बलिदान दित्ता ऐ। एह् दक्ख तुस जिला रियासी दे पौनी, पावनपुरी पौनी चा दिक्खा करदे ओ। मिगी ते मेरे कैमरामैन होरें गी देओ इजाजत। नमस्कार, दिखदे रवो गुलिस्तान न्यूज़ डोगरी।